संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्नावली क्रमांक 15 के प्रश्न क्रमांक 1 ला समझाहूँ। ठीक है, प्रश्न का बोलथे, 5 सेंटीमीटर का एक रेखाखंड खींचिए, इससे 3 सेंटीमीटर की दूरी पर एक समांतर रेखा खींचिए। तो हमन ला समांतर रेखा खींचे बर स्केल अउ सेट स्क्वायर के का होथे, जरूरत पड़थे। ठीक है, ये ला हमन बोलथन स्केल अउ ये दोनों ला का बोलथन हमन हा, सेट स्क्वायर। ठीक है, ये उपकरण के बारे म मैं हा वीडियो बनाए हव शुरू म। ठीक है, वो वीडियो के लिंक ला मैं हा अपन वीडियो के ऊपर आई बॉटम म डालत हव, जाके आप मन देख लहा, तो ये उपकरण मन के बारे म आप ला अच्छा से जानकारी हो जी। ठीक है, अउ ये प्रश्न के कैसे हल कर सकत हन, एकर ऊपर भी मैं हा वीडियो बनाए हव, ओकर लिंक ला भी मैं अपन वीडियो के ऊपर आई बटन म देत हव, आप मन जाके देख लहू। यदि वो वीडियो ला आप मन देखू तो ये जो प्रश्न के हल ला आप मन खुद से ही कर सकत हव। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो प्रश्न का बोलथे, 5 सेंटीमीटर का एक रेखाखंड खींचिए। ठीक है, तो चलो हमन का करथन, 5 सेंटीमीटर के एक ठो रेखाखंड खींचथन। ठीक है, तो स्केल के सहायता से हमन का करबो, 5 सेंटीमीटर के रेखाखंड खींचबो। ठीक है, तो ये मेर ले मैं खींचत हूँ 5 सेंटीमीटर के रेखाखंड। ठीक है, 0 ले खींचे के शुरू करबो, है ना। ये 5 सेंटीमीटर के का कर देव, मैं रेखाखंड खींच देव। ठीक है, हाँ, अब का करना है, ए मेर हमन लिख देथन 5 सेंटीमीटर। ठीक है, 5 सेंटीमीटर के रेखाखंड खींच देथन। और ये का हरे, कोई बिंदु हमर A हरे, और ये ह का हरे, हमर कोई बिंदु B हरे। ठीक है, 5 सेंटीमीटर के हमर रेखाखंड खींच देन, है ना। अब का करना है, इससे 3 सेंटीमीटर की दूरी पर एक समांतर रेखा खींचिए। ठीक है, तो अब एकर बर हमन ला का करे पड़ही, ये सेट स्क्वायर के जरूरत पड़ही। दोनों में से आप मन कोई भी ला उपयोग कर सकत हो। ठीक है, मैं एला उपयोग करत हूँ। तो आप मन ला का करे पड़ही, ये सेट स्क्वायर ला ये तरीका से रेखा में का करना है, एकर अनुदिश जमाना है। ठीक है, अब का करना है आप मन ला, ये स्केल के भी का पड़ही, आप मन ला जरूरत पड़ही। तो येला कैसे आप मन ला जमाना है, मैं आप मन ला बतात हूँ। हमन ला 3 सेंटीमीटर के रेखाखंड खींचना है। ठीक है, तो येला हमन ये रेखा से इसे 3 सेंटीमीटर में का करबो, हमन जमा देबो। ठीक है, ये ऐसे आही, ओकर बाद 3 सेंटीमीटर में इसे जमा दो आप मन। ठीक है, अब आप मन ला का करना है, ये सेट स्क्वायर ला खसकाते हुए ये शुरू में लेके जाना है आप मन ला। ठीक है, स्केल के। ठीक है, शुरू से बतात हूँ का करे हूँ। पहली मैं एला ऐसे जमाए, ठीक है, है ना, ये रेखा के अनुदिश, ओकर बाद स्केल ला लाए, ओकर बाद वो रेखा में ऐसे 3 सेंटीमीटर में हमन ह रखेन। ठीक, अब का कर हम ह, अब एला खसकाते हुए ले, हाँ, स्केल से पूरा घसीटते हुए, है ना, ओकर बाद येला मैं हा वो स्केल के जो हमर शुरू वाला पॉइंट हवय, है ना, जो 0 हरे, ओमा ले गए। ठीक है, अब का करना है आप मन ला, येला हटा देना है। ठीक है, ये हिला मत आप मन के सेट स्क्वायर हा। ठीक है, तो एला बिना हिलाए अब आप मन ला का करना है, एमा एक ठो रेखा खींचना है। ठीक है, ऐसे कोई भी आप मन का करो, एक ठो रेखा खींचो। ठीक, खिंचा गे, अब एला हटा दो। अब एकर हमन कोई नाम दे देथन। ठीक है, एकर नाम देथन, ए हरे C और ए हरे D। ठीक है, अब हमन ला ये दोनों हा समांतर रेखा खींचना रहिसे, तो समांतर रेखा किसे खिंचाही? ये मन ला जब हमन आगे बढ़ाबो, ठीक है, तो ये मन का नहीं करय, एक दूसर ला कभी भी नहीं काटय। ठीक है, ये दोनों रेखा हा, एकर सेती हमन एला का बोलबो, समांतर रेखा। ठीक है, अब प्रश्न रहिसे कि एला 3 सेंटीमीटर के दूरी म खींचना है, तो स्केल म हमन नाप के देखथन कि हमन का 3 सेंटीमीटर के दूरी म खींचे हन। तो देखव, स्केल से बिल्कुल यह 3 सेंटीमीटर के दूरी म खिंचा है। ठीक संगवारी हो, तो एला आप मन ह ऐसे दर्शा भी सकत हव एकर दूरी ला कि ये ह 3 सेंटीमीटर के दूरी म का हवय, रेखाखंड खिंचा हे। तो प्रश्न हमन ला बोले रहिस हे 5 सेंटीमीटर के एक रेखा खींचना है, एक ठो हमन रेखा खींचेन, ओकर से 3 सेंटीमीटर दूरी म ओकर का खींचना है, समांतर रेखा खींचना है। तो हमन का करेन, समांतर रेखा खींच देन। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ह ये स्केल और ये सेट स्क्वायर के मदद से हमन ये रचना ला कर पाएन। तो ठीक है संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।